मेरी सारी बहनां ने हाथ जोड़ के आज जल्दी जल्दी वीडियो दिखाऊंगी, क्योंकि आज मैं होगी लेट बे जमा और सूट हैं कई, फटाफट दिखा दूंगी। जोन सी बेबे ने जोन सा डिजाइन पसंद आवे, बढ़िया बढ़िया डिजाइन है बे और बढ़िया बढ़िया कलरां के ऊपर, तो स्क्रीनशॉट लेके व्हाट्सएप नंबर यो है जो स्क्रीन के ऊपर दिया गया है। जो बेबे नई चैनल पर हो, प्लीज सब्सक्राइब कर लेना। ये देखो, पहले तो यो देखो क्रश टिशू के ऊपर है और यो गले का डिजाइन इस बेबे ने भेजा था, इंस्टाग्राम पर तो भेज रख्या था इस बहन ने यो। तो बहुत ही सुंदर सा डिजाइन बण्या है। देखो नया डिजाइन था, थोड़ा सा टाइम जरूर लग गया है भाई, पर चीज जो भेजी थी वही बना दी सेम। बाजू पर और गले पे ही वर्क रहा था इसके। ये रहेगा गले का और बाजू का। बहुत सुंदर सा क्रश का कपड़ा है, 1100 का 5 मीटर है। यो कलर है कोनी बे, कदे न सोचो, क्योंकि पहले का लिए उड़ा इस बेबे का, यो कलर इब नहीं है। ये क्रश का तांबे के ऊपर आया बे बनके। इस बहन ने वी नेक भी बनवाया है थोड़ा सा इसमें। ये देखो, नीचे घेरा पे बेल, बाजू पे बेल और वी नेक हो गया। ये चीज़ां है ना, इसमें कैमरे में सही तो नहीं लगती होंगी, ओरिजिनलिटी में बहुत ही ज्यादा सुंदर होगा है, क्योंकि इसकी शाइनिंग नहीं दिखने लग रही। और एक तांबे के ऊपर यो सेम बण्या बे तांबा पे। इस बहन ने शायद गला नहीं बनवाया, हाँ गला नहीं बनवाया, क्योंकि गला का अलग रेट है और इसका नीचे घेरा का और बाजू का अलग है। घेरा बाजू करवाओगे तो 1050 का डिजाइन है, गला करवाओगे तो उसका एक्स्ट्रा लगेगा भी। अगर काम बढ़ेगा तो रेट बढ़ेगा। कदे नू सोचो कई बेबे इस गलतफहमी में रह जावे हैं, तो भैया तो आपने भी सोचनी चाहिए, काम बधवाओगे तो रेट तो देखो बढ़ेगा। और तांबे के ऊपर देखो यो बण्या है, बहुत सुंदर सा बनाया है ये वी नेक, और इसमें धागा लगवाया सी ग्रीन कलर का। जैसे वो कलर ने देख के लगाया करां, इस पर सी ग्रीन लगा दिया, किसे बेबी पिंक लगा दिया, वो देखना पड़े भाई कलर के ऊपर किसा जचेगा। अब इसके ऊपर सी ग्रीन जच रहा है, तो बहुत ज्यादा शाइनिंग है। पैंट पे भी बना है इसके दुपट्टा, दुपट्टा करके सारा सूट 3500 रुपया का पड़े भाई। यो चिनोन का दुपट्टा लगा के देवां इस पे, पैंट पे भी कढ़ाई, बाजू पे भी कढ़ाई, सूट पे भी कढ़ाई, टिशू का कपड़ा 5 मीटर और चिनोन का दुपट्टा, लेस लूस लगा के सारा सूट 3500 रुपया का पड़ा यो। सारे तो सच सच बाज रहे। ये देखो एक कितना सुंदर है बटरफ्लाई वाला, एक नंबर का। 800 का डिजाइन है बे, 1250 का कपड़ा है और कलर है यो इलेक्ट्रिक ब्लू। आज कुछ तो है ना, माल आया था तो वो संभालने में टेम लग गया बे। एक ये देखो, कितना सुंदर है। ये 1250 वाला अपना ये कपड़ा वो है, मतलब डिजाइन है, कपड़ा यो ही है भाई, 650 वाला। और एक बेबे ने यो गोली क्रेप पर बनवाया है, बहुत सुंदर सा वर्क है। पहले इसका बनया था तो इसका ले लिया किसी ने भाई, एक दूसरा बनवाया इस बेबे ने। बे कई बार कोई ऐसा बंदा मांग ले है चीज, तो देनी भी पड़े है। ये देखो, तो इब इसका ऊपर यो सर्कल और बनवा लिया। गले के नीचे पहले का सर्कल नहीं था, तो इसके ऊपर थोड़ी सी आवाज कम कर। ये डब्बी वाला देखो कितना सुंदर लग रहा है, बहुत ही प्यारा, एक नंबर का सिल्वर काम हो रहा है इसके ऊपर। ये रेनू वाली बेल, तीनों साइड का घेरा, गला बाजू मतलब चौरस गला, ब्लैक कलर है, जेट ब्लैक, इटालियन क्रेप का कपड़ा है। ये देखो कितना सुंदर लग रहा है। और डिजाइन का रेट शायद 1300, पता नहीं 1350 है, ये थोड़ा सा काम बधवा रखा है इसमें। ये चाक वाला गोटा पत्ती वाला, ये देखो कितना प्यारा है, एक नंबर का डिजाइन है, एक नंबर का कलर है। और 1250 रुपये इसका डिजाइन का रेट है। ये भी सेम ही है, गलते खोल दिया मैंने, यो इटालियन क्रेप पे है, बाकी है सेम भी वो। ये मेरे व्हाइट सूट जैसा। ये देखो, ये भी कितना सुंदर लग रहा है। 1250 का डिजाइन है, कपड़ा वही है मेरे इटालियन क्रेप का, 1250 का भी कपड़ा है। ये ऑरेंज रोजी वाला, यो भी मैंने मेरा खुद का भी सूट बनवा रखा सेम। 2000 रुपया का वर्क है, 1100 का उपाड़ा सेल्फ का कपड़ा है यो। ये भी गोटा पत्ती वाला है, ये ऑर्गेंजा पे बण्या है, सेम वो ही डिजाइन है भी। ये बटरफ्लाई वाला है, 650 रुपये वाले कपड़े पे। देखो, पहले दिखाया था उसका कलर उठाव अलग था, इसका अलग है। हर कपड़े के हिसाब से भाई इनके कलर और लगाए जावे हैं। ये नहीं है काले पे ये लाग रहे तो उस पर पीले पे भी ये लागेंगे। और जैसे देखो ये पीला ही आ गया, देखो पीले पे अलग लाग रहे हैं। हर किसी के कलर अलग अलग होंगे। कलर खिलावट हम आप कर देंगे, वा टेंशन रखने की जरूरत कोनी। यो सेम वैसा ही पहले जो दिखाया है, कपड़ा भी सेम है वो ही। और ये है इटालियन क्रेप पे हैंड वर्क। मैंने कॉफी सूट बनवा रखा है मेरा गोली क्रेप में, वो वाला है भैया। ये देखो, बहुत सुंदर वर्क है यो, लागे भी बहुत प्यारा है, अलग सा मटेरियल लग रहा है इसके अंदर। ये भी गोटा पत्ती वाला आ गया, ये भी गोटा पत्ती वाला आ गया। तो ये मैंने को इतने बने हैं अपने धोरे ये डिजाइन है। आज तो देख लो पांच छह दिखा दिए मैंने एक ही वीडियो में ये। और ये नू लगा लो डेली दो तीन सूट आपने जरूर मिलेंगे हर वीडियो में। ये जूट पे हाथी वाला, जूट जैसा, जूट नहीं है, जूट जैसा कपड़ा है। ये देखो कितना प्यारा, कितना सुंदर है, जमा एक नंबर का डिजाइन लग गया। 1650 का डिजाइन है। और हाथी देख लो कितने सोहने सोहने हाथी बन रहे हैं अभी, जमा नू एंडी। 1300 का कपड़ा है, बहुत मतलब लाइट वेट भी है और ठंडा कपड़ा है जमा। ये ब्लाउज वाला, और दूसरा चैनल पे भी जाकर जरूर देखियो बे, एंडी सी चीज दिखाऊंगी तमने उड़े भी। ये देखो नीलम सिहाग फैशन हब के नाम से अपना दूसरा चैनल, तो वहां जाके भी भाई जरूर आप सब्सक्राइब जरूर करके आया करो चैनल को। ये देखो भाई, इस बेबे ने गला नहीं करवाया तो बाजू करवाई है। 1400 का डिजाइन रहेगा, नीचे का घेरा और ये बाजू, गला करवाओगे तो अलग हो जाएगा रेट। तो आज बे किसे लागे डिजाइन जरूर बताइयो। पेमेंट ऑनलाइन रहेगी, गूगल पे, फोन पे, बैंक ट्रांसफर, पेटीएम वगैरह कुछ भी कर सको हो, पेमेंट ऑनलाइन रहेगी। राम राम बे सारे भाई।